जय जोहार, मैं कुसुम कुमारी आप मन के स्वागत करत हों छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 25 मा। अउ आज जेकर बारे मा हमन गोठ करे बर जात हन, वो आय हमर छत्तीसगढ़ के शहीद कौशल यादव जी। कौशल यादव जी के जन्म 4 अक्टूबर बछर 1969 के भिलाई मा हो रिहिस हे। कौशल यादव जी के बाबूजी के नाम रामनाथ यादव जी हे अउ महतारी के नाम धनवंता देवी हे। घर मा सब झन कौशल यादव जी ला लाल कहिके बुलावत रिहिन। कौशल यादव जी अपन शिक्षा ला बीपीएस स्कूल सेक्टर 7, सेक्टर 8 अउ रिसाली मा पूरा करिन। कौशल यादव जी ह पढ़ाई लिखाई मा ठीक ठाक तो रिहिस हे, फेर खेलई कुदई मा जादा ध्यान रिहिस हे। कौशल यादव जी के दाई ददा मन कहे, पढ़ाई लिखाई मा ध्यान दे, तब कौशल यादव जी कहे, मेहा सेना में जहूँ त अब्बड़ खेलहूँ। कौशल यादव जी हा अपन पढ़ाई जीवन मा फुटबॉल, बॉक्सिंग, एथलेटिक्स के बहुत बढ़िया खिलाड़ी रिहिस हे। कौशल यादव जी भिलाई के कल्याण महाविद्यालय मा जब बीएससी करत रिहिस, तब ओकर चयन हा भारतीय सेना मा होइस। ओकर खुशी के तो ठिकाना नइ रिहिस। ननपन ले ओला सेना में जाए के बिकट शौक रिहिस। ओकर शौक ला देख के ओकर दाई ददा मन सेना मा जाए बर घलो नइ रोकिन। कौशल यादव जी बछर 1989 ले सेना के night para unit B group special security army के पद मा रिहिस। अपन सेवा के पूरा बेरा मा उधमपुर कश्मीर मा रिहिस हे। 26 जनवरी 1998 में कश्मीर के विशेष अभियान में बढ़िया बूता करे बर ओला पुरस्कृत करे गे रिहिस हे। बछर 1997 के फरवरी महीना मा कौशल यादव जी के बिहाव निशा यादव जी के साथ होइस हे। इही बखत भिलाई इस्पात संयंत्र के एलटीए के पद पर बुलावा आइस हे। फेर कौशल यादव जी ह सैनिक सेवा ला ही प्राथमिकता दिस हे। कौशल यादव जी के भरे पूरे परिवार हे। जब छुट्टी में आए त अपन भतीजा मन के साथ खेले कूदे अउ उकरे मन के साथ समय बिताए। लइका मन से ओला बिक्कट लगाव रिहिस हे अउ लइका मन भी ओला बिक्कट मया करे। ओमन अपन जन्मदिन ला चाचा जी के आए के बाद ही मनाए, भले डेढ़ दो महीना क्यों ना लग जाए। कौशल यादव जी हा लइका मन के संग मा लइका बन जात रिहिस हे। जब घर म चिट्ठी भेजत रहय, जादातर गोठ बात लइका मन के बारे में रहय। कौशल यादव जी दयालु, उदार अउ हंसमुख स्वभाव के रिहिस हे। जइसे वो जानय, अपन परिवार म या संगी संगवारी म काकरो तबीयत खराब हे, अगर ओला खून के जरूरत हे, तो वो खून दे बर भी चले जाय। बछर 1999 जुलाई कारगिल के लड़ाई म तीन बेर मो चार नायक टुकड़ी के नेतृत्व करत रिहिस। लांस नायक कौशल यादव जी अउ ओकर साथी जुलू टॉप पाकिस्तान के कब्जा ले छोड़ाए के जिम्मेदारी मिलिस। कौशल यादव जी जोश अउ उत्साह म सपाट चढ़े वाले पहाड़ी म बिन रुके चढ़त रिहिस हे। 25 जुलाई 1999 के शत्रु द्वारा ऊपर ले लगातार गोलीबारी के बावजूद पांच पाकिस्तानी सैनिक ला मौत के घाट उतारिस हे। लांस नायक कौशल यादव जी बिक्कट घायल हो गे रिहिस हे, तेकर बावजूद जुलू टॉप ला पाकिस्तान कब्जा ले छोड़ाइस अउ तिरंगा फहराइस हे। कौशल यादव जी ला गोली लग गे रिहिस हे अउ गोली के जहर ह पूरा शरीर में फैल गे रिहिस हे। कारगिल क्षेत्र में भारतीय सीमा के रक्षा करत लांस नायक कौशल यादव जी ला वीरगति प्राप्त हो गिस। 30 जुलाई 1999 के लांस नायक शहीद कौशल यादव जी के पार्थिव शरीर ला भिलाई लाए गिस हे अउ पूरा सैनिक सम्मान के साथ ओकर अंतिम संस्कार करे गिस हे। शहीद कौशल यादव जी ला अद्भुत शौर्य बर भारत सरकार ह मरणोपरांत वीर चक्र ले सम्मानित करिस हे। ओकर शहादत ह हम सब ला प्रेरणा देत रही। छत्तीसगढ़ शासन के खेल एवं युवा कल्याण विभाग डहान ले ओकर याद म जूनियर खिलाड़ी बर राज्य स्तरीय शहीद कौशल यादव पुरस्कार के स्थापना करे गे हे। संगवारी हो, ये रिहिस हे हमर छत्तीसगढ़ के प्रेरणा स्रोत शहीद कौशल यादव जी के हमर डहान ले छोटे से परिचय। हम शहीद कौशल यादव जी के शहादत ला प्रणाम करत हन। संगवारी हो, जय जोहार। त्रिवेंद्र साहू नाम हे मोर, अउ मैं हमर गोठ के डहार ले हमर छत्तीसगढ़ के गौरव वीर चक्र सम्मान से सम्मानित शहीद कौशल यादव जी के शहादत ला हम नमन करत हन, विनम्र श्रद्धांजलि देवत हन। हमर छत्तीसगढ़ के भुइयां म महान महान विभूति मन जनम धरिन हे, जेन मन ह हमर छत्तीसगढ़ महतारी बर बिकट बूता करिन हे। इकर मन के बारे म जाने बर, सुने बर आप मन ह हमर गोठ ला सोशल मीडिया म सर्च कर सकत हव। अउ संगवारी हो, हमर गोठ ह, जेन ह छत्तीसगढ़ महतारी बर बिकट बूता करिन हे पहिली, अउ आज भी जोन छत्तीसगढ़ महतारी बर बूता करत हे, उखर मन के बारे म बताए के उदिम करत हे हमर गोठ। संगवारी हो, आप मन हमर वीडियो ला अगर यूट्यूब म देखत हव, तो हमर चैनल ला सब्सक्राइब करव। फेसबुक अउ इंस्टाग्राम म देखत हव, तो हमर ये पेज ला लाइक अउ फॉलो करव। संगवारी हो, भाग 24 म आप जम्मो झन मन ले एक ठन सवाल पूछे गे रिहिस हे, जेकर कमेंट द्वारा हमर कर बिकट अकन ले जवाब आइस हे। अउ एक ठन लकी ड्रा के माध्यम ले हमर करा नाव आइस हे, अउ वो नाव हे नंदिनी देवी जी। नंदिनी देवी जी, बहुत बहुत बधाई आप ला। संगवारी हो, आज के हमर सवाल हे कि वीर चक्र ले सम्मानित शहीद कौशल यादव जी के जन्म कब होए रिहिस हे? आप मन अपन जवाब ला कमेंट करके हमर पेज म, यूट्यूब चैनल म दे सकत हव। हम अउ भाग लेके आबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।